शाहपुर जहानिया सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर असद बुगियो मूजिब ज़िले शहीद बेनज़ीराबाद तालके काजी अहमद जी गवर्नमेंट हाई स्कूल बाग माणक एट सोनो खान भुट्टो हुकूमत सिंध ऐं तालीम खाते जे आला अफ़ीसरनि जी नज़रुनि खां ओझल स्कूल बुनियादी सहूलतुनि खां महरूम ॻोठ बाग माणक में वाक़िअ स्कूल में 700 शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं दाख़िल आहिनि, जिन खे 14 उस्ताद तालीम ॾेई रहिया आहिनि। पर जदीद टेक्नोलॉजी जे दौर में बिजली पानी तोड़े फर्नीचर न हुअण सबबि सवें ॿारड़ा पट ते वेही तालीम पिराइण ते मजबूर आहिनि। इन मौक़े ते स्कूल जे हेड मास्टर उस्ताद अली गुल भुट्टो, कुतुबुद्दीन भुट्टो, ग़ुलाम नबी भुट्टो, आसी भुट्टो ऐं स्कूल जे शागिर्दनि एहतजाज कंदे चयो त असांजे हिन स्कूल खे नज़रअंदाज कंदे का बि सहूलियत मुहैया नाहे कई वई। जो त स्कूल में प्राइमरी खां हाई स्कूल ताईं पढ़ंदड़ शागिर्दनि तोड़े शागिर्दियाणियुनि खे स्कूल में बाथरूम, पीअण जो पानी, बिजली जी सहूलियत खां बि महरूम आहिनि। जिते स्कूल खे चौतरफ़ चौथे वारी बि नाहे, जंहिं सबबि स्कूल जो क़ीमती सामान बि महफ़ूज़ नाहे। स्कूल में फर्नीचर जी खोट सबबि गर्मीअ में शागिर्द पट ते वेही तालीम हासिल करण ते मजबूर आहिनि। हुन तालीम खाते जे सूबाई वज़ीर डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद खां स्कूल खे बुनियादी सहूलियतूं फ़राहम करण जो मुतालबो कयो आहे।